छपु अमेरिकाया न्यंकं बाखं रहस्यमय च्यादान। मुनातःम्ह करुणाकर वैद्य। बाखं थथे न्ह्याइ। छगू सुनसान जंगलय् दाजुकिजा निम्ह छखा छेँय् च्वनाच्वन। न्हिथं दाजुम्ह जंगलय् वनाः सिकार माः वनीगु। किजाम्ह छेँय् च्वनाः छेँय् बिचाः यानाच्वनीगु, नयेगु ज्वरय् यानाच्वनीगु व छु सिमाला हयाः ठिक्क यानातइगु। छन्हु सन्ध्या इलय् दाजुम्ह सदां थें जंगलय् वनाः सिकार ज्वनावल। किजाम्हं व सिकार कयाः सफा यानाः कवाब दाय्‌कल। दाजुम्हं जि नये न्ह्यः बजां छकः त्वने धकाः धयाः याकःचिया बजां छचिलं सालि फुक्क सालाः ग्वतुलाः न्ह्यः वय्‌कल। किजाम्हय्‌सिनं बिचाः यात, थ्व ला गजब हे जुल। न्हापां नये निं यानाः सुंक लिपा द्यं वंसा ज्यू खः। दाजुम्ह न्ह्यः वःबलय् किजाम्हय्‌सिया सिकार यानाहःगु ला दय्‌काः पाः वंकाः दक्व ठीक यानातल। दाजुम्ह द्यनाच्वंगुलिं थः याकःचिं नये मछिंगुलिं किजाम्हय्‌सिनं पियाच्वन। दाजुम्ह न्हिलं चाःबलय् म्वाः ला छ द्यं हुँ, जि याकःचिया लिपा नये धकाः धाल। किजाम्ह ला साप हे गजब जुल। न्हिथं दाजुम्ह अथे छुं हे नइगु मखु। हानं ई जुइवं सिकारय् वनीगु, तर थःम्हं छुं नःगु धाःसा मखं। मनूसे गथे वं थःगु जीवन निर्वाह याये फइ धकाः किजाम्हय्‌सिया मनय् शंका जुल। छन्हु किजाम्हं थ्व दाजुं चाहिँ नि चान्हय् चान्हय् मदियंसे छुं नइगु दयेमाः। मखुसा गुबलें वं नःगु मखं। अवश्य नं चान्हय् साः साः भिं याकःचिं नइगु जुइमाः धकाः मतिइ तल। कन्हय् खुन्हु बहनी सदां थें वइ दाजुम्हय्‌सिनं छ द्यं हुँ धकाः धायेवं सरासर द्यं वने थें यानाः न्ह्यःसः वय्‌काः ग्वतुलाच्वन। तर वास्तवय् व मचा द्यंगु मखु। वं बागं मिखां पुलु पुलु कनाः दाजुम्हय्‌सिनं छु याइ धकाः अन च्वंगु दक्व स्वयाच्वन। शुद्ध चान्हय् जुइवं दाजुम्हं छथाय् बँय् गुप्त खापा चाय्‌काः क्वहां वनाः छगू खतं नःगु च्यादान छगः ज्वनाः थाहां वल। व च्यादान दुने वं खुब हे परिश्रम यानाः घ्वाइँ घ्वाइँ यानाः बुल। अले लः जाय्‌क तयाः दनदन च्यानाच्वंगु मिं देछुनाः च्यादानय् छगू कोर्रां दायाः तःग्वःजु, तःग्वःजु, जिगु च्यादान धाधां दायाच्वन। वं गथे धाल अथे हे व च्यादान झन झन तःग्वः जुजुं गाक्क हे तःग्वः जुइ धुंकूगु सेली वं बँय् तयाः ख्वाउँकाः उकी दुने च्वंगु दक्व हे मस्त जुयाः स्वार स्वार नयाछ्वत। किजाम्हं बागः मिखां थ्व आश्चर्य घटना जूगु ब्याक्क न्ह्यः वःम्ह थें यानाः स्वयाच्वन। व दक्व थुइकाः वं न्ह्यः वय्‌काछ्वल। कन्हय् खुन्हु सुथय् दाजुम्ह सदां थें जंगलय् सिकार मालेत वन। किजाम्हय्‌सिया मनय् अन गुप्तगु लुखां जुखा दुहां वनाः स्वयेगु उत्सुक जुयाच्वन। दाजुम्हं थें तीजक गुप्ति खापा चाय्‌काः क्वहां वन। व हे च्यादान कयाः हल। च्यादानय् दुने क्वथीक स्वःबलय् खालि स्याङ्गुलि बागः सिबाय् मेगु छुं हे दुगु मखु। व मचा अत्यन्त हे आश्चर्यचकित जुल। तर वं बिचाः यात कि दाजुम्ह सिकारं लिहां वइगु इलय् वइत व हे च्यादानय् तयाः ठिक्क यानाः नयेगु चाहिँ नि ज्वरय् यानाः तये फःसा गुलि खुसि जुइ धकाः मतिइ तयाः व मचां नं दाजुम्हं याः थें दनदन छ्वयाच्वंगु मिं व च्यादान छुनाः तःग्वःजु, तःग्वःजु, जिगु च्यादान धकाः धाधां कोर्रां दायाः स्वःबलय् ला धात्थें व च्यादान धमाधम तःग्वः तःग्वः जुजुं वल। आपत थ्व जुल कि व मचां व च्यादान तःग्वः जुयावःगु पने मफुत। च्यादान धाःसा धमाधम तःग्वः जुजुं जुजुं क्वथाय् मन्यने धुंकल। व मचा अन च्वनेथाय् मदयाः गन च्वनी गन च्वनी जुयाः धलुमय् गयाच्वन। सिकार वनावःम्ह दाजुम्ह लिहां वःबलय् व दृश्य खनाः छं छु यानागु आम्ह धकाः किजाम्हय्‌सिके न्यन। किजाम्हं खः, छन्त ब्यलि ठीक यायेत जिं च्यादान कयाहयाः सनाच्वनागु धकाः धाल। दाजुम्हं झसुकाः ततं हरे, आः जि सी मालीगु जुल का धकाः धाल। दाजुम्हं तुरन्त हे व च्यादान न्हापा थें तुं चीगःगु आकारय् लित हल। तर उखुन्हुनिसें दाजुम्ह चिनंम्ह खाथें भुगुलुं भुगुलुं जक च्वनाच्वन। न्हिथं दाजुम्ह दुमाः ख्वाः तयाः च्वनाच्वनीगु जुल। सिकार वनेगु नं त्वःतल। जिन्दगी खनाः हे विरक्त जूम्ह थें जुल। वइ शरीर नं झन झन लप्ते सुकू गं थें सुकू गनावन। किजाम्हं थ्व जूगु खनाः साप हे पस्तावय् जुल। थःम्हं यानागु भुलयात सुधार यानाः दाजुम्ह गथे याःसा बचय् याये फइ धकाः मनं मनं ईश्वर प्रार्थना यात। वं थः दाजुयाके छन्त स्याङ्गुलि भचा मुंका हयाबी, स्याङ्गुलि गन काये फइ, जितः धा, जिं कयाः हये धकाः दाजुम्हय्‌सित धाल। दाजुम्हं तसकं निराश जुयाः धाल, छ न्हिच्छिया लँय् वनेमानि का। अनंलि छगू पार तयाः साप हे थाकुगु खुसि छगू वइ। व खुसिया पारिइ छेँ छखा दु। व छेँ सत्तिक छम्ह स्याङ्गुलिम्ह बुया वयाच्वंगु दइ। व स्याङ्गुलिमाय् चान्हं न्हिनं छम्ह तुयुम्ह ब्वः पुयाच्वनाच्वंगु दु। अन व छेँखाय् मिसात खुम्ह च्वनाच्वंगु दइ। इमिसं म्ह छगः छगः लडैं लडैंलय् ल्वायेगु गड्डा ज्वनाच्वंगु दु। सुं मनुष्य अन सत्तिक वःगु खनेवं हे इमिसं तुरन्त हे स्यानाबी। व ब्वःयात इमिसं पिवाः तयातःगु खः। उकिं थुजोग आपतपूर्ण ज्याय् छं ल्हाः तये मते, मति हे तये मते धकाः किजाम्हय्‌सित धाल। तर किजाम्हं थः च्वापुका जुयाः सनागुलिं दाजुया थज्याःगु गति जूगु खनाः साप हे दुःख तयाच्वन। न्ह्याथे जूसां दाजुयात थ्व दुःखं मुक्त यायेत वं क्वातुक हे पुराहुन यात। व मचां क्वलासि ताःहाकःगु नांचा छगू दय्‌काः दाजुम्हं धाःगु दिसापाखे स्वयाः पिहां वन। न्हिच्छि वने धुसेंलि पाः तःधंया थाकुगु खुसि थ्यंकल। व मचां थःम्हं ज्वनाः वये नांचा पिकयाः उकियात सासां थःत ल्वःगु हाकः मजूतले साल। व हे नांचाय् च्वनाः व खुसि पार यानाः पारिपाखि छेँय् स्याङ्गुलिमा दुथाय् थ्यंकः वन। लँय् वंबलय् वं ब्वहतय् खुब यःगु न्वसा मुंकाः ज्वनावंगु दु। व हे न्वसा वं अन ब्वहथाय् न्ह्यःने ह्वलाबिल। ब्वहया व नसा क्वानाच्वंबलय् व सिमाय् सयाच्वंगु स्याङ्गुलि खाखां ज्वने फक्व ज्वन। तर व ब्वहं स्याङ्गुलि खानाच्वंगु खनिखतं बेतोरं छकः हाल। व ब्वहयागु चितापनि तायेवं छेँय् च्वंपिं खुम्ह मिसात न्या ल्हायेगु बल्छी खिपः च्वः ज्वनाः अन थ्यंकः वल। थुकी मचां नं थःम्ह दाजुया ज्यान व थःगु ज्यान बचय् यायेगु निंतिं तुरुन्त हे नांचाय् च्वनाः खुसि दथुइ थ्यंके धुंकल। दक्वसिबय् तःधि मिसां न्या ल्हायेगु बल्छी खिपः वांछ्वयाः तक्यंकाः कायेगु स्वत, तर खिपः चःबुत। अथे हे मेमेपिं मिसातय्सं नं बल्छी खिपतं तक्यंकेत स्वत, छुं हे लगय् मजू। अन्तय् इपिं सकलें विवश जुयाः तमं भ्वय्भ्वय् कनाः स्वयाः बिस्युं वंम्ह मचायात तुलुतुलु स्वयाच्वन। फुक्क विपत पार यानाः व मचा स्याङ्गुलि प्वः ज्वनाः छेँय् थ्यंबलय् दाजुम्हं प्राण त्याग यायेत ठिक्क जुयाच्वने धुंकल। न्ववायेगु शक्ति हे मदये धुंकल, यातप्यात वने धुंकल। झट्टपट्ट किजाम्हं व हे स्याङ्गुलि नकाः बिसेंलि दाजुम्ह सना हल, सासः नं बांलाक थाहां वल, अले लिपा न्हापा थें तुं बल्लाना वल। उलिचे बाखं थुलि।